मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। काफ़रनि छा कयो? काफ़रनि पंहिंजो अल्लाह खे दोस्त न मञियो, काफ़रनि अल्लाह खे दोस्त न बणायो, काफ़रनि पंहिंजे तागूत खे, बुतनि खे दोस्त बनायो ऐं चयूं त इहे ई असांखे बुत क़यामत ॾींहुं असांजी सिफ़ारिश कंदा, असांखे पंहिंजी मंज़िल ते पहुचाईंदा ऐं हे वॾी उन्हनि जी हलाकत आहे। पोइ अल्लाह ताला फरमायो युख़रिजूनहुम मिनन नूर, ऐं अहिड़ी तरह इहे जा बुत इन्हनि खे रोशनी खां कढनि था इल ज़ुलुमात, अंधेरी जी तरफ़, यानी इस्लाम खां छिके करे इन खे कुफ़र में दाख़िल था कनि। इन्हनि जा बुत हिन ज़माने में बि अल्लाह ताला हुन मुस्लमान खे सम्झ नसीब अता फ़रमाई, जो अल्लाह ताला एॾी सारी दौलत नसीब अता फ़रमाई, इस्लाम जी दौलत इन इन खां बाद में बि शिरक वारा कम उन्हनि जे अंदरि फाल्ट वारा पियल आहिनि, जो क़बरुनि ते वञी करे उन्हनि जे ॾाढो झुकणु, मज़ारुनि ते वञी करे उन्हनि जे ॾाढो झुकणु ऐं उन्हनि जो तवाफ़ करणु ऐं कंहिं मज़ार जे बाबे जी का ऊठनी मोल आहे उनजो तवाफ़ करणु, हे सेम जेके बि शराइत आहिनि न, इन कंडीशन खे जेकॾहिं असां ॾिसूं था त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़माने जे अंदरि मुशरिकनि जो इहो कमु हुयो, सेम इहो ई कमु हुयो। त हिन ज़माने में असां मुस्लमान चवंदा यार असां वञूं था, असां वञूं था उते कमु त थियनि था। हिकिड़ो कमु जेकॾहिं अगरि न थिए त पोइ ॿी ॻाल्हि आहे न। हिकिड़ो बंदो वियो फिलाणे गाजी शाह जे ॾाची ते तवाफ़ कयो 7 दफ़ा, हे काफ़ी चकर हले थो, 7 दफ़ा उन चकर लॻायो, 7 दफ़ा चकर खां बाद में हलियो वियो पंहिंजे घर, ईंदड़ साल वरी मोटी आयो, जीअं मोटी आयो हुनखे पुटु थी वियो, तव्हां मुलनि जी खोपड़ी ख़राबु थी आहे। याने ॾाची हिन जो ॻाल्हि ॿुधी न, हे जेको तवाफ़ कयईं याने इन ॿुधो न, इनखे हिन चयो त मूंखे औलाद खपे, त तव्हां मौलवी थोरो खोपड़ी खां कमु वठो। साल खां बाद में मोटी आयो, हुनखे पुटु सेम हुयो, वरी ॿी का शइ घुरियो उनखे बि उहो ई मिलियो। हे ॾिसो, हे जेकॾहिं अगरि न ॿुधनि त पब्लिक छो अचे, हे हिन जो जवाबु आहे। त मां इहा ई ॻाल्हि करणु चाहियां थो, दुनिया जे अंदरि हिंदू मौजूदु आहिनि, दुनिया जे अंदरि ईसाई मौजूदु आहिनि, यहूदी जेको आहे मौजूदु आहिनि, मुख़्तलिफ़ उन्हनि जूं इबादतूं आहिनि। हिंदू जेको आहे हिकु बुत जे आॾो जेको ज़ाहिर थींदो आहे उन जे आॾो बीह करे ऐं उनखां औलाद जी तलब कंदा आहिनि, त कुझु टाइम खां बाद में हिंदू खे औलाद मिली वेंदी आहे। यहूदी मख़सूस उन जी इबादत आहे, उन इबादत खे करे पोइ अल्लाह खां वरी अल्लाह खां न पंहिंजे उन रब खां जंहिंखे उन माबूद बनायो आहे उन खां घुरंदा आहिनि फलाणी शइ असांखे मिले। कुझु टाइम खां बाद में यहूदियुनि खे बि मिली वेंदी आहे, ईसाइनि खे बि मिली वेंदी आहे। वॾे में वॾी ॻाल्हि मां तव्हांखे इहा ॿुधायां त क्रिकेट अमूमन सभिनी ॾिठी हूंदी, सचिन तेंदुलकर पुराणे ज़माने जो खिलाड़ी आहे, हुनजी हिकिड़ी क्वालिटी हूंदी हुई, तरीक़ो उनजो हूंदो हुयो त क्रिकेट में न लहंदो ग्राउंड में हेठि, असुल बि न लहंदो हुयो, सभ खां पहिरियां भॻवान जे तरफ़ वेंदो हुयो, जेको उनजो बुत हुयो उनजे आॾो ॿाहूं ॿधी करे ऐं उनखां हिकिड़े क़िस्म जी इल्तिजा कंदो हुयो त अॼोके ॾींहं में मैदान में लहां थो, सेंचुरी लॻाइणी आहे, मुंहिंजी हेल्प मदद करी वञे। त इहा हिकिड़ी ॻाल्हि न्यूज़ में बाक़ाइदे पेपर में छापिजी वई, इंडिया जी मीडिया में इहा ॻाल्हि हली त जॾहिं बि सचिन तेंदुलकर मंदर में वञे ऐं दुआ घुरे, यकीन तौर ते ग्राउंड में लहे ऐं सेंचुरी लॻाए। इहा ॻाल्हि तमामु वॾी पॉपुलर थी ऐं जंहिं ॾींहुं न वञे उन ॾींहुं सेंचुरी न लॻाई। त पोइ हिन ज़माने जा मुस्लमान जेके चवनि था असां गाजी शाह जी ॾाची ते वञूं था, 7 चकर लॻायासीं, असांजी दुआ क़बूल थी, औलाद मिली, फिलाणी क़बर ते वियासीं मज़ार ते, उनखां औलाद घुरीसीं, उहो असांखे औलाद मिली। त मां चवां थो जीअं तव्हांखे मिली ईअं त सचिन तेंदुलकर बुत जे आॾो बीह करे दुआ घुरी त उनजी दुआ क़बूल थी वई। पोइ मां तव्हां खां पुछा करणु चाहियां थो, हिन ज़माने जे अंदरि जेके बुत आहिनि छा इहे हक़ीक़त में ॿुधनि था? जेकॾहिं ॿुधनि नथा त पोइ सेंचुरी छो लॻाई बार बार? आसान हिन जो मतिलबु इहो आहे, दुनिया जे अंदरि सभु मामला अल्लाह ताला जी कंट्रोल में आहिनि। औलाद अल्लाह ॾींदो आहे, नफ़ो अल्लाह ॾींदो आहे, नुक़सानु जेको अल्लाह ॾींदो आहे। पोइ तव्हां बंदा वञी करे अगरि कंहिं खां का शइ घुरंदव, यकीन तौर ते पूरी अल्लाह कंदो। तव्हांखे नज़र आॾो तव्हांजो बुत ईंदो आहे, तव्हांखे नज़र आॾो तव्हांजी क़बर ईंदी आहे, तव्हांखे नज़र आॾो गाजी शाह जी ॾाची ईंदी आहे, ऐं तव्हांखे नज़र आॾो जेको आहे पहाड़ ईंदो आहे। तव्हां चवंदो आहे हे सभु मसइला हिन लिखिया आहिनि, हालांकि हे सभु कुझु ग़लति अक़ीदो आहे। तमामु मामलात खे दुनिया जे अंदरि कंट्रोल करण वारो अकेलो अल्लाह आहे।
अल्लाह खां अलावा कोई बि न आहे। ऐं इहो ई फॉल्ट असांजी पब्लिक जे अंदरि तमामु वॾो ज़्यादा पियल आहे, जो काफ़िरनि मुशरिकनि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने जे अंदरि माबूद बनायो बुतनि खे। ऐं असांजा कलमो भरींदड़ मुस्लमान, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह चवंदड़ मुस्लमान, उन्हनि पंहिंजो अक़ीदो बनायो फ़िलहाल जेको मज़ार ते वेंदासीं हे असांजा मसइला हल थी वेंदा। कलंदर शबास ते वियासीं फ़िलहाणो असांजो कमु थी वियो, सजल सरमस ते वियासीं असांजो फ़िलहाणो कमु थी वियो। त मां चवंदो थोरो हिते बीहो, थोरी सोच वीचार कयो। हिन पूरी दुनिया जे अंदरि सभिनी खां आला में आला रोज़ो जेको आहे उहो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात जो आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोज़े जे मुक़ाबले जे अंदरि दुनिया जो कंहिं साहबी जो रोज़ो कोई हैसियत नथो रखे, कोई मक़ाम नथो रखे। कंहिं ज़माने जे अंदरि कोई मुस्लमान अहले ईमान साहबा जे अंदरि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोज़े ते न विया। कंहिं हिकिड़ी रिवाज में न आहे नोट थियल, का हिकिड़ी रिवाज कोई मूंखे ॾेखारे वञे जो हिकिड़ी रिवाज हुजे जंहिंजे अंदरि इहा ॻाल्हि हुजे। साईं लाउड ॾाढो वारो खोले छॾियोसि। फ़िलहालु अंदरां खोलियो साईं, बंदि कयो साईं, इन पखे बंदि कयोसि, मथां इन लोड थिए थो। ठीकु आहे। का हिकिड़ी रिवायत बि साहबा खां नथी मिले त साहबा खे मुख़्तलिफ़ क़िस्म जा टेंशन पहुता, साहबा खे मुख़्तलिफ़ क़िस्म जा रीज़न साम्हूं आया, मुख़्तलिफ़ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां बाद में फितनाऊं थिया, गमो थिया साहबानि जा ॾाढो। तमामु साहबा खे औलाद न थी काफ़ी टाइम ताईं। कंहिं हिकिड़ी रिवायत में न आहे लिखियलु त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां बाद में साहबा, हालांकि अल्लाह जो कसम आहे इहो मुमकिन हुयो, जेकॾहिं जाइज़ हुजे हा न इहो दुरुस्त अमल हुयो त इहे साहबा अल्लाह खां बाद में जंहिंजो मक़ाम आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आहे। इहे साहबा वञनि न रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोज़े ते वञनि न ऐं चवनि या रसूलुल्लाह फ़िलहाणो साहब या रसूलुल्लाह मूंखे काफ़ी टाइम खां औलाद नथी थिए, काफ़ी टाइम खां मर्ज़ आहे घर में, टेंशन आहे, पैसो न आहे, नौकिरी नथी मिले। अल्लाह जो कसम कंहिं हिकिड़े साहबी बि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोज़े ते अची करे इहा ॻाल्हि न कई आहे। हिकिड़ी का रिवाज मां चवंदो हिमत थोरो कयो न, जेके हिन ज़माने में असांजा मुस्लमान जे अंदरि शिरक फॉल्ट आहे, जेके चवंदा असां मुस्लमान आहियूं, का हिकिड़ी रिवाज का रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां ॾेखारनि, कंहिं साहबियुनि खां ॾेखारनि। असांजे लाइ हुजत, असांजे लाइ हुजत हिन ज़माने जो कोई बि इंसान नाहे। असांजे लाइ हुजत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात आहे, असांजे लाइ हुजत साहबा जी ज़ात आहे। असां जेकॾहिं शरीयत टकर में हिन ज़माने जो कोई अहले इल्म, कोई मौलवी, कोई पीर अगरि क़ुरान जे टकर में हदीस जे टकर में ईंदो, कंहिं क़िस्म जो कोई उनखे असां वेलो न ॾींदासीं। छाजे करे असांजे लाइ आइडियल जेकी ज़ात आहे उहा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आहे। असांजे लाइ मुक़दम जेकी ज़ात आहे उहा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात आहे। त इहे शयूं असांजे मुआशरे जे अंदरि तमामु वॾो स्पीड सां हलनि थियूं ऐं इहा ई मुस्लमान जी हलाकत आहे। अल्लाह ताला तव्हांखे हिकु दीन ॾिनो आहे, अल्लाह ताला हिकिड़ो तव्हांखे मज़हब ॾिनो आहे। उन मज़हब जो जेकॾहिं अगरि तव्हां क़दुरु न कंदव ऐं उन मज़हब जे मुताबिक़ जेकॾहिं तव्हां न हलंदो, अल्लाह ताला तव्हांखां इहा नेमत खसे वठंदो।